इन्हीं का नमस्कार प्रणाम। देखिए लाठी लेके तैयार है रील्स बनाने के लिए। तो रील को बनावे नहीं और रउआ तो जानते बानी कि शुरुआती दौर से ही कॉमेडी के हमनी के संगे रंजना जी बाड़ी और रउआ सब देखी। अगर इनकर आ रहा बा शॉर्ट मूवी हमारा साथ में माँ के रोल अधिकतम ही देखे के मिलेला, भौजाई के रोल मिलेला, सब रोल मिलेला, लवर के भी रोल मिलल बा। तो समय के अनुसार से इस सब में डाइवर्ट हो जाली, बड़ा अच्छा लगेला। हमारा गांव जवार के लोग के भी बड़ा बराबर डिमांड रहेला कि वो लड़की आई कि ना आई तो इससे बड़ा खुशी मिलेला। रुआ सब इनकर ब्लॉग में हो, हाँ, ब्लॉग के रुआ चैनल सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी। चूँकि जितना हम कॉमेडी बनावते हैं हमनी के ई ब्लॉग के माध्यम से भी रुआ सबके बताइहन कि कहाँ कब केला शूटिंग हो रहा बा। आज बड़ा महारथी लोग डायरेक्टर के आज निर्देशक में हमके नन्हे पांडे जी के निर्देश में आज बन रहा बा हमके शॉर्ट मूवी। तो काफ़ी गांव जवार के लोग भी हमें से खुशी बा एक्टिंग से।